नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ। इस वक्त में ठीक नमां पुल, जित्थै नमां पुल बनियै त्यार होई गेदा ऐ, गड्डियां चला दियां न, उद्घाटन नेईं होआ कुसै कारणवश, बाद च होग जां केह् खबरै केह् गल्ल ऐ, पर गड्डियां चलनियां शुरू होई गेइयां न। एह् इत्थै आने दा मकसद अज्ज एह् ऐ कि 8 तरीक गी उत्तर भारत दा सभनें तो बड्डा मेला, जिसी झिड़ी आखदे न, बाबा जित्तो दे स्थान उप्पर मिश्री आह्ला उत्थै लगदा ऐ। ते एह् जेह्ड़ा रस्ता ऐ, इत्थुआं शुरू होंदा ऐ ते फ्ही जंदा ऐ मिश्री आह्ला, ते मिश्री आह्ले अंदर जाइयै कानाचक्क, कानाचक्क दे अंदर उत्थै जाइयै बड्डा मेला लगदा ऐ। साढ़ी कोशट ऐ तुसें गी अज्ज अस उत्थै लेइयै चलने आं। बाया रोड जि'यां दिक्खो, एह् अस अपने कैमरामैन गी दसगे कि एह् पैह्ला ओह्कड़ा रोड दस्सन जित्थों गड्डियां आंदियां न। एह् गड्डियां जित्थों आंदियां न, एह् ठीक इसी आखदे हैड नैह्र उप्पर दो नैह्रां कट्ठियां होंदियां, शिवजी दा मंदर ऐ, जीवल तो रस्ता कटोंदा, साइंस कालेज दा रोड ऐ, उत्थों सिद्धा एह् आई जंदा रस्ता पूरा। एह् नमें पुल उप्पर जाना तुसें इत्थों सिद्धे, केई रोड नमां बने दा ते लोकें गी वैसे बी चाऽ। ते जेह्ड़े 2 साल बाद, कोरोना दे बाद एह् मेला लग्गा करदा ऐ, और इस करियै लोकें जेह्ड़े 2 साल, 3 साल पैह्ले आए होङन, उ'नें खबरें गी एह् बड़ा अचंभा जेहा लग्गग कि वाकई किन्नी शैल तरक्की होई दी ऐ। और नमें पुल उप्परों एह् रस्ता जेह्ड़ा मिश्री आह्ला दा, आओ मेरे कन्नै तुस बी चलो, तुसें लेई चलना उत्थै कि मेले दियां त्यारियां कनेहियां होआ दियां न ते केह् केह् एक्टिविटी होआ दी ऐ। ते आओ हून तुसेंगी में पुला उप्पर लेई चलना। इत्थुआं अस सफर शुरू करा करने आं झिड़ी दा मेला। जि'यां में तुं'दे कन्नै गल्लबात कीती ऐ कि उत्तर भारत दा सभनें थमां बड्डा मेला लगदा ऐ, इस करियै अस तुसेंगी एह्, इसी आखदे अखनूर रोड बी आखदे, पुंछ रोड बी आखदे, और एह् छंब जोड़ियां, एह् सारा रोड उद्धर जंदा ऐ। हून तुसेंगी में नमें पुलै दी सैर करांदे करांदे लेई चलना झिड़ी। झिड़ी दा मेला दिक्खो ते तुसेंगी नज़ारा बज्झी जाग। एह् नज़ारा इस करियै बज्झग कि इस बारी की जे बड़ा रश पूरे भारत के, पूरे देश बिच जित्थै बी इस मेले दे आने आह्ले लोक जेह्ड़े शरधालु न, पूरी दुनिया थमां आंदे न ते बड़े लक्खें दे स्हाब कन्नै होंदे न। केई बारी 10-10 लक्ख बी होई जंदा। ते इस करियै जेह्ड़ा रोड हा, बड़ा गै निक्का हा, इस करियै भारत सरकार ने एह् बड़ा बड्डा इक कम्म कीता। और बड़ी अच्छी गल्ल ऐ, एह् झिड़ी उप्पर इसी खास तौर उप्पर बिना उद्घाटन दे बी खोह्ल्ली दित्ते दा, तां गै ट्रैफिक दा कोई जाम निं लग्गे। इस करियै एह् जेह्ड़ा रोड ऐ, एह् अस तुसेंगी चलदे चलदे दस्सा दे आं कि किन्ना अच्छा रोड ऐ। में तुसेंगी, अपने कैमरामैन गी आखगा कि थोह्ड़ी सज्जी बक्खी, फ्ही खब्बी बक्खी बी इक जेह्ड़ा धक्ख ऐ, पूरे जम्मू शैह्र गी एह् पुल अपनी अक्खें कन्नै दिक्खा दा। और पूरा जम्मू शैह्र अपनी अक्खें कन्नै इस पुल गी बी दिखदा ऐ। खास तौर पर गल्ल करचै शक्ति नगर, भगवती नगर, शिव नगर, तलाब तिल्लो, जानीपुर, राजपुरा, बख्शी नगर, इ'नें लोकें गी एह् पुल उप्पर गड्डियां चलदियां इ'यां बड़ा गै नंद आंदा ऐ। ओह् बड़े अच्छे तरीके कन्नै दिखदे न। एह् साढ़ी खब्बी बक्खी, एह् तलाब तिल्लो दा धक्ख ऐ, जेह्ड़े साढ़े कैमरामैन ओह् दसदे, दिक्खो, मुट्ठी इत्थों 4 किलोमीटर ऐ। एह् किलोमीटर दे जेह्ड़े बोर्ड न, ओह् बी लग्गी गेदे न। और दिक्खो, किन्ना नंद आ दा, लाइटां लग्गी दियां न, फ्लैट बी सामनै नजर आवा 'रदे न। वाकई इ'यां लग्गा दा ऐ, अस जम्मू शैह्र च नेईं, खबरै कलकत्ता शैह्र जां मुंबई शैह्र जां गुजरात शैह्र च घुम्मा दे आं। बड़ा अच्छा धक्ख ऐ। इस करियै असें सोचेआ की निं अपने दर्शकें कन्नै एह् जेह्ड़ा धक्ख ऐ, जरूर शेयर करचै। एह् नमां पुल जेह्ड़ा हैड नैह्र थमां शुरू होइयै मुट्ठी तक्कर एह् बनी गेदा ऐ और काफी हद तक ट्रैफिक दा जेह्ड़ा रश हा, ओह्दे उप्पर लगाम लग्गी गेई ऐ। और एह् झिड़ी दे करियै इसी खोह्लेआ गेदा ऐ उद्घाटन दे बगैर, की जे रश बड़ा होई जंदा ऐ। 8 तरीक गी झिड़ी दा मेला ऐ ते साढ़ी कोशट ऐ तुसेंगी झिड़ी दे मेले दी पैह्ली जेह्ड़ियां उत्थै दियां एक्टिविटियां, त्यारियां केह् केह् होआ दियां, की जे 2 साल दे बाद एह् मेला लग्गा 'रदा ऐ ते उत्थै दे लोकें दी केह् आखना ऐ, उत्थै दे दुकानदारें दा केह् आखना, अस सब किश गल्लां तुं'दे कन्नै शेयर करने आं और करगे, की जे अस उत्थै गै जा दे आं। 8 तरीक बी तुं'दे कन्नै मुलाकात होग ते अज्ज अस तुसेंगी झिड़ी दे, जित्थै झिड़ी दा मेला लगदा ऐ, उत्थै लेइयै जा 'रदे आं, एह् नमें पुलै उप्परों। एह् हून अस ठीक पुल जित्थै खत्म होने आह्ला ऐ, इत्थुआं अखनूर लगभग 23 किलोमीटर ऐ। एह् पुल जेह्ड़ा हून नैशनल हाईवे दा जेह्ड़ा मेन रोड ऐ, नुहाड़े कन्नै जाइयै मिला 'रदा ऐ। असें जि'यां तुसेंगी पिच्छों दसदे आवा 'रदे आं कि एह् जेह्ड़ा पुल ऐ, और दिक्खो किन्ना खूबसूरत। हाले गड्डियां इस करियै घट्ट न की जे पुल पूरी तरीके कन्नै खोह्लेआ निं गेदा, एह् सिर्फ झिड़ी दे मेले दी बजह कन्नै एह्दा उद्घाटन हाले होना। ते इस करियै एह् अस आई गे आं पुलै शा हेठ, यानी कि पुल साढ़ा इत्थै खत्म होई गेआ। हून अस तुसेंगी सिद्धे मिश्री आह्ले जाइयै मिलने आं। दोस्तो, जि'यां में तुं'दे कन्नै गल्ल करा दा हा कि झिड़ी दे मेले, जित्थै बाबा जित्तो दा मेला लगदा ऐ, ते में तुं'दे कन्नै पिछला सफर तैऽ करदे करदे हून इत्थुआं अस अंदर जा करने आं। कानाचक्क, में चाह्न्नां कैमरामैन थोह्ड़ी अंदर तक नजर मारन। हून एह् रोड जेह्ड़ा सिद्धा उत्थै जाग ते साढ़ी अगली मुलाकात कानाचक्क जाइयै होग, जित्थै बाबा जित्तो दा बड़ा भारा, उत्तर भारत दा सभनें थमां बड्डा मेला लगदा ऐ। हून में तुसेंगी उस बक्खी लेई चलना। पुल दा जिक्र बी करना में, करी दित्ता जां हून? एह् अस पुज्जी गे आं, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन जम्मू welcome करा दा ऐ बाबा जित्तो दी झिड़ी मेले दा। 1 किलोमीटर इत्थुआं में तुसेंगी इक पिच्छे बी नजर पुआना, जित्थै सर्कुलर रोड दा सामनै रोड लब्भा दा ऐ। एह् दिक्खो, ओह् बी पुल बनियै त्यार होई गेदा ऐ, ओह् पुल ऐ सामनै लब्भा दा। एह् हून अस बाबा जित्तो दे जेह्ड़ा एह् पुल ऐ, इत्थै तक काफी मेला होंदा लग्गे दा। इत्थै टैंट लग्गे दे होंदे, जलेबियां, पकौड़े, सब किश इत्थै अग्गें पिच्छें होंदे लग्गे दे। हून एह् 1-2 किलोमीटर दे लगभग 4 किलोमीटर दे बिच मेला लग्गे दा होंदा ऐ। पर हून अस तुसेंगी इस करियै कि मेले दियां त्यारियां केह् न, ओह् त्यारियें बिच अस तुसेंगी दस्सने आं कि केह् केह् त्यारियां होआ दियां न, सफाई कनेही ऐ। पैह्लें ते इत्थै बड़ा कच्चा रोड होंदा हा, पर हून रोड शैल बनी गे न, पक्के बनी गे न। एह् जेह्ड़ा सामनै तुस ढक्क दिक्खा दे ओ पुल दा, एह् सर्कुलर रोड दा जेह्ड़ा रस्ता ऐ, जेह्ड़ा एह् दिक्खो, में चाह्ङ कि नजर इक थुआढ़ी पुआने आं अस। एह् सर्कुलर रोड पूरा आवा दा, एह् ओह्दा पुल ऐ, एह् सिद्धे जा दा बाह्रो बाह्र। ते हून अस झिड़ी लगभग पुज्जी गे आं। ते हून इत्थै आइयै अस तुं'दे कन्नै जो इत्थै दी एक्टिविटी ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करगे। किश किश जगह पर कम्म लग्गे दा ऐ, मिगी लगदा ऐ 4-5 दिनें तक एह् कम्म पूरा मुकम्मल होई जाग, की जे मेला झिड़ी दा जेह्ड़ा उत्तर भारत दा सभनें थमां बड्डा मेला ऐ। इस करियै में तुसेंगी मेले दी जानकारी दिंदे होई जम्मू दा शुरू होएआ ते इत्थै तक तुसेंगी में लेई आंदा ऐ। जय बाबा जित्तो। एह् जी अस लगभग के यानी कि पुज्जी गै गे आं। ओह् सामनै दिक्खो, मंदर दा धक्ख लब्भा दा ऐ, मंदर सामनै दिक्खा दा ऐ इस बक्खी, ते इस बक्खी आह्ले सामनै मंदर लब्भी जंदा ऐ। हून अस झिड़ी दे इस जित्थै मेला लगदा ऐ सभनें तो बड्डा, दिक्खो ओह्दियां त्यारियां शुरू होई गेदियां न। केइयें आइयै अपनी अपनियां जेह्ड़े टैंट न, अपनी अपनियां दुकानां लानियां शुरू करी दित्ती दियां न। अस इं'दे शा बी गल्लबात करगे। कोशट होग साढ़ी कि जेह्ड़े बाह्रा शा आए दे लोक, एह् मेले दियें कि'यां इ'नेंगी, की जे 2 साल बाद, लगभग 2 साल बाद मेला आयोजित होआ दा, की जे कोरोना ने अपना कैह्र पाया हा नुहाड़े बिच। केइयें उम्मीदां होंदियां मेले दियां, केई मेले उप्पर गै डिपैंड रौंह्दा, हर जगह मेले लांदे न। पर पिछले 2 सालें दे केइयें दा रोटी रोजी जेह्ड़ी ओह् प्रभावत होई। ते इस करियै अस हून पुज्जी गे आं झिड़ी मेला। ओह् दिक्खो, सामनै बोर्ड लग्गे दा ऐ, ओह् welcome करा दा ऐ। आप सभी भक्तजनों को झिड़ी मेले की लक्ख लक्ख बधाइयां। ते गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों बी सारे दर्शकें गी इस मेले दियां बधाइयां, इसी आयोजक करने आह्लें गी बधाइयां, ते इत्थै आने आह्ले दा गुलिस्तान डोगरी चैनल बी welcome करदा ऐ। जै डुग्गर, जै डोगरी। अस, साढ़ी कोशट ऐ कि जित्थै तक होई सके अस तुसें गी एह् रौनक भरपूर दसगे, ओह् दस्सा दे बी आं।